नमस्कार, गुलिस्तान डोगरी चैनल च तुं'दा स्वागत ऐ। अज्जै दा खट्टियां मिट्ठियां गल्लां, जि'यां साढ़ा इक रोजै दा इक प्रोग्राम होंदा, जेह्दे च अस बक्ख-बक्ख विशे लैन्ने आं। अज्जै दा विशे ऐ मरना ते जीना। एह् सुनने गी बड़ा अजीब जेहा लग्गा दा होग, पर सच्चाई जेह्ड़ी ऐ, असें उसी गै दस्सना ऐ कि जीना बी जरूरी ऐ ते मरना बी सच्च ऐ। इस लेई असें सोचेआ की निं अज्जै दा विशे अस लैचे, जीना ते मरना इक समान। की जे अगर जीना जिन्ना जरूरी ऐ, मरना ओह्दे शा बी जरूरी ऐ। जीने दी गारंटी नेईं ऐ, पर मरने दी गारंटी बिल्कुल ऐ। इस्सै करियै अज्जै दा साढ़ा विशे ऐ मरना ते जीना। ते अस शुरुआत करा करने आं। साढ़े कन्नै बक्ख-बक्ख साढ़े जेह्ड़े सैहयोगी न, ओह् इस वक्त साढ़े कन्नै जुड़ा दे न। ते जि'यां-जि'यां साढ़े सैहयोगी जुड़दे जान गे ते अस उं'दे कन्नै गल्ल बी करदे जागे। सारें तो पैह्लें दविंदर जी, तुस असेंगी सुना दे ओ? जी। अच्छा जी, ओह्दे बाद साढ़े सैहयोगी न रंजीव मेहता जी। मेहता जी, तुस असेंगी सुना दे ओ? हां जी, आ दी जी, शम्मी जी, थुआढ़ी आवाज पूरी क्लीयर आवा दी ऐ। अज्जै दा विशे तुसेंगी पता लग्गी गेआ होग कि अज्जै दा विशे ऐ जीना ते मरना। जीना बी जरूरी ऐ ते मरना बी ते सच्चाई गै ऐ। इस्सै करियै अस गल्ल करा करने आं, इक ऐसी थाह्र ऐ, संजीव होर साढ़े कन्नै मिलदे न ते ओह् एह्दे उप्पर विस्तारपूर्वक दसङन गल्ल कि इक सरकारी स्कूल बना करदा ऐ, ओह्दे कन्नै इक शमशान घाट पैह्लें दा गै बने दा ऐ। हून गल्ल इत्थै आई गेई ऐ कि जेह्ड़े सरकारी स्कूल ऐ, ओह् दिक्खो, शमशान घाट ते ओह्दे शा बड्डा सरकारी कुछ होंदा निं, जेह्ड़ा सारें दा सांझा होंदा। इ'यां गै स्कूल एजुकेशन दायरा जेह्ड़ा बी आखगे, ओह् बी सांझा गै होंदा ऐ। ते इस करियै एह् जेह्ड़े सारे सांझे साढ़े होंदे न, ते इस करियै एह् सांझा जेह्ड़ा चीज होंदी ऐ, ओह् सारें दी होंदी ऐ। सरकारी स्कूल, सरकारी एजुकेशन ते शमशान घाट, शमशान घाट होई गेआ, कब्रस्तान होई गेआ, एह् सारे थमां पवित्र स्थान न। ते इं'दे बिच आपस बिच जेह्ड़ा विवाद संवाद होई जाए ते ओह् बड़ा गै गैर कनूनी बी होग ते इक दूए कन्नै ठेस पजाने आह्ला बी होग। अस सभनें तो गल्ल करने आं, संजीव हुंदे शा गै शुरुआत करने आं। संजीव जी, थुआढ़ा चैनल च देर आए दुरुस्त आए, खबरै नैटवर्किंग दी प्रॉब्लम ऐ, इस करियै साढ़े सारे सैहयोगी जुड़ी गे न। ते में तां एह् अपने संजीव जी, केह् गल्ल ऐ थुआढ़े, जेह्ड़ियां तुस आखा दे स्कूल ते शमशान घाट दी, केह् गल्ल ऐ? थोह्ड़ी जेही साढ़े इं'दे कन्नै शेयर करो, क्योंकि साढ़े मेहता होर बी ओह्दे उप्पर गल्लबात करङन, दविंदर होर बी करङन ते दर्शक बी दिक्खङन। जी शम्मी जी, अगर गल्ल करचै ते जि'यां स्कूल बी इस बेल्लै बड़ा जरूरी ऐ, और कन्नै-कन्नै जि'यां शमशान घाट ऐ, जिसलै साढ़ा अंतिम समें औंदा ऐ, असें शमशान घाट उप्पर जन्ने आं, और असें उत्थै जेह्ड़ा साढ़ा जीवन लीला ऐ, ओह् समाप्त होंदी ऐ। इ'यां गै अगर में गल्ल करां रियासी जिले दी, जि'यां अजकल दिक्खा करने आं कि माडर्न हाई सकैंडरी कोई डिस्ट्रिक्ट बिच इक स्कूल ऐसा औंदा जेह्ड़ा कि बधिया बनाना होंदा ऐ। इ'यां गै इत्थै इक स्कूल आए दा, जेह्दा कि मेरे ख्याल 4 करोड़ दे लगभग जेह्ड़ा टैंडरिंग होई दी ऐ और ठेकेदार उत्थै कम्म करा करदे न। ओह्दे कन्नै-कन्नै ओह्दी जेह्ड़ी चार दवारी बी होआ करदी, उत्थै बिल्डिंगां बननियां ते स्कूल दे कन्नै जेह्ड़ा अंतिम जगह जेह्ड़ी साढ़ी शमशान घाट ऐ, उत्थै थोह्ड़ी जेही लोकें गी परेशानी एह् आवा करदी कि लोक आखा करदे, "रस्ता देओ शमशान घाट गी", रस्ता बी बड़ा जरूरी ऐ। ते अगर कन्नै-कन्नै गल्ल करचै ते स्कूल प्रशासन आह्ले आखा करदे न, भाई, ओह् दावा करा करदे कि साढ़े कोल इत्थै जेह्ड़ी कुसै ने डोनेट कीती दी 35 कनाल जगह ऐ, और उ'नें 35 कनाल बिच्चा अज्ज जेह्ड़ी स्कूल कोल जगह ऐ, ओह् ऐ टोटल बची दी 11 कनाल। ते 11 कनाल बिच ओह् बिल्डिंग बी बननी ऐ, सारा जेह्ड़ा उत्थै त्यार होना ऐ, जिन्नी बी बिल्डिंग जां चार दवारी उस्सै बिच होनी ऐ। हून आम पब्लिक आखा करदी ऐ कि जेह्ड़ी शमशान घाट गी जगह बी बड़ी जरूरी ऐ। ते अगर अज्जै दी गल्ल करां, अज्ज जेह्ड़ियां एजुकेशन दियां सीईओ होर हियां, ओह् बी उत्थै आई दियां हियां, उ'नें बी आखेआ भाई जेह्ड़ी शमशान घाट गी जगह ऐ, ओह् दूई बक्खी दा दित्ती जा, जि'यां इक तवी बगा करदी ऐ और तवी दे पारें दित्ती जा, उत्थै कोई पुल शुल बन्नी जा। ते क्योंकि तुसेंगी पता कि जि'यां बिल्डिंग आई दी ऐ, एह् परतियै बार-बार टैंडरिंग होनी ऐ और ना गै बिल्डिंग आनी ऐ। ते उस्सै उप्पर गल्लबात करा करदे न, जि'यां अज्ज सारे ग्रां दे लोक बेहियै सलाह करी लैन, क्योंकि बच्चें गी इ'नें पढ़ना, एह् बी नेईं, जि'यां तुस, संजीव जी, जि'यां तुस आखा दे ओ जे ओह् आखा दे 35 कनाल जमीन ऐ, ते बाकी ओह् कुद्धर गेई? 25 कनाल कुद्धर टुरी गेई? ओह् 25 कनाल दी इंक्वायरी करो ते ओह्दे च ओह् बड़ा बधिया शमशान घाट चार बनी जंदे न। जी बिल्कुल, अगर ओह् गल्ल करचै ते जि'यां स्कूल आह्लें दा दावा ऐ कि एह् इनक्रोचमेंट होई दी ऐ, जगह कुसै ने इत्थूं लेई लेदी ऐ। ते जेकर दूई बक्खी गल्ल करचै ते होई सकदा जि'यां हून बाकी आह्लें गी जेह्ड़ियां जमीनां अलाट होई दियां न, ते उं'दा गलाना एह् ऐ कि जेल्लै एह् दित्ती गेई ही 35 कनाल, लिखे दा 35 कनाल ऐ, दित्ती गेई 11 कनाल ऐ। अच्छा। लेकिन संजीव जी, दिक्खने आह्ली गल्ल एह् ऐ कि अगर ओह् 35 कनाल लिखी गेदी ऐ ते अगर कागलै पत्तरै ओह् 35 कनाल ऐ ते नापने च अगर ओह् 11 कनाल ऐ ते ओह् 35 कनाल गेई कुत्थै? जिसलै पटवारी जां कोई होर जेह्ड़ा कोई दूए अधिकारी मौके पर पुज्जङन ते ओह् चीज उसलै पता होनी कि 35 कनाल कुत्थै ऐ ते 11 कनाल कुत्थै ऐ। क्या लोकें, जेह्ड़े मकामी लोक न, क्या उ'नें कोई बाज निं चुक्की उत्थै? अगर कागलै पत्तरै 35 दस्सा करदे न ते सिर्फ 11 दी गल्ल होआ करदी ऐ। बिल्कुल, बिल्कुल दविंदर जी, एह् मिगी लगदा कोई बड़ा बड्डा स्कैंडल होए दा। एह् जि'यां असें एह्कड़ी गल्ल चुक्की ऐ, जीना ते मरना, ते मिगी लगदा एह्दे च बड़ा किश निकलना ऐ। ते एह्दे बारे च मैह्ता हुंदे कन्नै बी गल्ल करगे। ते पैह्लें तुसें जि'यां प्रश्न पुच्छेआ अपने संजीव होरें, संजीव जी दस्सो, दविंदर होर जो पुच्छा दे ओह्दे बारे च। जी, लगभग अस बी जि'यां उत्थै कोई मीटिंग होआ करदी ऐ जां तसीलदार, जि'यां हून स्कूल दे टीचर न, उं'दा गलाना एह् ऐ कि असें 2-4 साल इत्थै नौकरी करनी, ओह्दे बाद साढ़ी ट्रांसफर होई जानी ऐ। पर ओह् बी बड़ा जोर ला करदे, जेह्ड़ी स्कूल दी अगर 35 कनाल जगह ऐ ते उसी कढाने बास्तै, जि'यां हून अजकल तुसें पता कि बड़ियां सारियां जेह्ड़ियां जांच एजेंसियां बनी दियां न, उं'दे कोल बी पा करदे न। ते उस बास्तै चक्कर एह् ऐ कि जि'यां हून तसीलदार उत्थै आए ते ओह् बी आखियै, "महाराज, इत्थै स्कूल दे अंडर एल्लै 11 कनाल जगह ऐ।" पर जेह्ड़ी उत्थै अगर मेन दिक्खेआ जा ते ओह्दी जेह्ड़ी पूरी इंक्वायरी स्हेई तरीके कन्नै नेईं कीती जा करदी ऐ। मैह्ता जी, तुस केह् आखना चांह्दे ओ? क्या थुआढ़े बी उद्धर एरिये बिच कोई नेहा स्कैंडल होए दा ऐ एजुकेशन ते कुछ प्लस कुसै होर चीज गी लेइयै? संजीव जी, इक मेरी तरफा इक सवाल ऐ एह्दे उप्पर। एह् जिसलै रेवेन्यू मैह्कमा जेह्ड़ा ऐ, एह् आखा दा कि तुस जि'यां आखेआ कि जगह जिसलै दान कीती ही, उसलै 35 कनाल ही। अज्ज रेवेन्यू मैह्कमा जेह्ड़ा उत्थै मौके पर आइयै आखदा जगह 11 कनाल ऐ। सारा पेच एह्दे बिच गै लगदा मिगी, जेह्ड़ा एह् पेच फसे दा शमशान घाट दे रस्ते दा, ते स्कूल गी बी माडल बनाना, एह् बी बड़ी जरूरी ऐ, दोऐ चीजां, क्योंकि मरना ते जेह्ड़ा इस धरती पर आया, उन्न मरना ते है गै, अंदाजे। ते गल्ल एह् ऐ सारे कुछ करना पौंदा। दिक्खो, एह् जेह्ड़ा रेवेन्यू आह्ले ने, है लोक इंसान गै न, पर जेह्ड़े इं'दे कारनामे न, आए दिन जेह्ड़ियां इं'दियां खबरां औंदियां न, जां जेह्ड़े इं'दे कारनामे न जमीनें गी लेइयै, मी इ'यां लगदा कि इ'नें खरै मरना जां नेईं मरना, एह् बी कोई पटा उप्परा गै लखाइयै लेई आंदे दा इ'नें कोई। ते संजीव जी, थुआढ़ा केह् आखना कि सारे पुआड़े इं'दे पुआए दे न? बिल्कुल, इक पास्सै दिक्खो, गल्ल 35 कनाल जगह दित्ती ते लखोई 11। हून आखा दे 11। बिल्कुल। ते जे 35 होआ ते दोनें कम्म मिगी लगदा कि इक मैंटै च होई जंदे फ्ही। दिक्खो, एह् दविंदर जी, मैह्ता जी ते संजीव जी, में कन्नै कुन्नै आह्ले अगले पिछले जगह तबादले करियै, पैसे लाइयै, एह् पटवारियें दे तुहानू पता गै, तसीलदार बैने बिच पैसे लैंदे बड़ोए। ठीक ऐ नी? मैह्ता जी, जेकर उत्थै गुज्जरें दे उत्थै मार पेई। हां, जेह्ड़े नायब तसीलदार अधिकारी जेह्ड़े थुआढ़े उत्थै, थुआढ़े इलाके गे हे। हां, दिक्खो दविंदर जी, मैह्ता जी, जेकर इक दो मरले दी गल्ल होचै ना, ते चलो अस गल्ल करने आं कि खबरै हाड़ आया जां कोई होर स्कैंडल होई गेआ, इक दो मरला एडजस्टमेंट होई जाग। 25 किलोमीटर, 25, सॉरी, 25 कनाल थोह्ड़ी निं होंदी ऐ। एह् ते स्कैंडल ऐ, एह् गल्ल। शम्मी जी, में तुहानू अपने इलाके दी गल्ल सनाना कि साढ़े हीरानगर च इक मिनी स्टेडियम ऐ जेह्ड़ा बने दा, इक्कै खलोता इसलै। जिसलै ओह् बनेआ तां अस उसलै बड़े निक्के हे, सन 80-82 दी गल्ल ही। ते उसलै लोकें उत्थै जगह जेह्ड़ी 52 कनाल दित्ती। ते हून जि'यां घटदी, घटदी, घटदी भाई, ओह् स्टेडियम च रेही गेई 22 कनाल ते 32 कनाल खड्डा दे बिच गै जाइयै कड्ढी दी। 32 कनाल खड्डा च कड्ढी ओड़ी, उत्थै रेही गेदी 20 कनाल भाई। ते आखने दा मतलब एह् ऐ कि एह् पुआड़े दी जड़ जेह्ड़ी ऐ, क्या संजीव जी, तुस मेरी गल्ला कन्नै सैह्मत है ओ नेईं ऐ कि अगर 35 कनाल होंदी ते थुआढ़ा कम्म सौखा गै होई जाना? आसान निं होई जाना हा? बिल्कुल। जी, बिल्कुल। अगर रंजीत जी गल्ल करचै ते जि'यां तुस गल्ल करा करदे ओ, उत्थूं खड्डा च निकली, पर इत्थै खड्ड बी जेह्ड़ी बड़ी निक्की जेही ऐ ते उत्थै अगर गेई उठी ते ओह् बी कोई कनाल खंड ऐ, ओह्दे कोला उप्पर निं गेदी। ते एह् अगर गल्ल करचै ते एह् कोई रेवन्यू आह्लें दी मिली भगत लगदी ऐ जां फ्ही केह् गल्ल ऐ, पर इ'यै गल्ल ऐ जेह्ड़ी स्हेई होआ करदी ऐ, कोई मिली भगत ऐ। ओह् गल्ल बिल्कुल, हून संजीव जी, थुआढ़ा बी जेह्ड़ा, अगर संजीव जी गल्ल करचै, थुआढ़ा बी फर्ज बनदा कि हून एह् गल्ल तुस डीसी तक्कर बी पजाओ ते होर जेह्ड़े दूए अधिकारी न, पीएमओ च बी एह्दी शिकायत तुस करी सकदे ओ कि इक बक्खी स्कूल बी जेह्ड़ा जरूरी ऐ, की जे अगर ग्राएं पिंडें दी गल्ल करचै तां शिक्षा दा उत्थै जेह्ड़ा बढ़ावा दित्ता जा करदा ऐ, नमें-नमें जेह्ड़े माडर्न स्कूल न जां होर माडल विलेज बगैरा बनाए जा करदे न। दूई बक्खी अगर शमशान घाट ऐ तां शमशान घाट बी जरूरी ऐ। हून कुतै जेह्ड़ा शमशान घाट उ'नेंगी कोई जेह्ड़ा ग्रां पिंडै च जां किलोमीटर, 1.5 किलोमीटर च अगर इक थाह्रै उप्पर बनाया गेदा, हून ओह् उत्थां छड्डियै कोई 5 किलोमीटर दूर थोड़े जाना ऐ उ'नें। ते दूआ चीजां जेह्ड़ियां जरूरी न, फिलहाल उं'दे चा इक चीज जेह्ड़ी जरूरी कड्ढनी एह् ऐ कि एह् जेह्ड़ा पूरा घोटाला होए दा, जेह्ड़ा स्कैंडल होए दा पूरा, ओह्दी तैह् तक्कर, जढ़ै तक्कर पुज्जना जरूरी ऐ। 24 कनाल दा जेह्ड़ा स्कैंडल ऐ, 24 कनाल दा। होर ऐ कि एह् दिक्खो, एह् जेह्ड़ी जगह जिन्न दान कीती, जिसलै डोनेट होंदी, क्योंकि सरकारी जगह डोनेट पर गै स्कूल स्काल बनदे, ते शमशान घाट बी इ'यै जगह डोनेट गै होंदियां न। जिसलै उ'नें डोनेट कीती, ओह् लोक पिंडा दे मालक गै। जी। नेटवर्क दी ते थोह्ड़ी प्रॉब्लम आ दी ऐ। एह् मेहता साहब दा आखना एह् ऐ, मतलब, बिल्कुल, बिल्कुल। अस अग्गें गल्ल बधाने आं। जी, जी, जी। एह् पिंडा दे लोक। दूआ एह् हा कि एह्दे कन्नै कन्नै जेह्ड़े पटवारी रेवन्यू दे लगदे, एह् बाह्रा दे औंदे, 2-3 साल उत्थै कड्ढदे न, शैल मांजी मूंजियै लोकें गी चली जंदे न। इ'नेंगी केह् हा, इ'नेंगी 35 थ्होई, इ'नें 11 चाढ़ी ओड़ी अग्गें, और ओह्दे कोला अगला आया, उन्न होर घटाई ओड़ी। ते जि'यां जि'यां पैसे दिंदे गे, ते मिगी लगदा संजीव जी, मकान शकान बने दे लागै, जां जेह्ड़ी जगह लगदी, जां कोई इ'यां खेतर पट्टे गै न? मैं तां जी, इक मिंट, में गल्ल करी, संजीव जी, संजीव जी, इक मिंट, इक मिंट, साढ़े कन्नै आहो, पानी लाग्गा, अब्बल जमीन, अब्बल बलिहाल ऐ, अब्बल बलिहाल ऐ महाराज। ते अब्बल बलिहाल दा तुहानू पता गै, बड़ा ज्यादा मेहता जी, हां, मेहता जी, अस गल्लबात ते जारी रक्खने आं। दिक्खो, अस लाइव प्रोग्राम करा दे, साढ़े कन्नै केईं दर्शक अपनियां शकैतां लेइयै बी सामनै आवा 'रदे न। उं'दे च इक रमेश मलागर होर, ओह् आखा दे, कुल मिला के गल्ल कुत्थै मुकदी ऐ? दिक्खो, लोकें गी एह् चीज पता लग्गी गेई। फिर केईं आखा दे न, बड्डे स्कूलें दी हालत खराब ऐ, कोट भलवाल, एह् उत्थै दी बी शकैत आई गेई ऐ। दिक्खो, असें जि'यां गल्लबात कीती ऐ, कोई नेहा नुक्स, ओह् साढ़े कन्नै जुड़नियां लोकें अपने अपने म्हल्ले दी, अपने अपने एरिये दियां। ओह् एह् जेह्ड़ा मुद्दा ऐ कि जीना ते मरना, दिक्खो, सच्चाई एह् ऐ, जीने अस लक्ख कोशशां करने आं, पर मरना ते सच्चाई ऐ ना। आखरी जेह्ड़ा समें ऐ साढ़ा कुत्थै ऐ? ओह् जंदा अपने उत्थै गै कब्रस्तान जां शमशान घाट। जेकर ओह् बी उस जगह उप्पर बी विवाद होङन, उस जगह उप्पर बी विवाद होङन, ते फिर ते भाई जीना अज्ज बी मुक्केआ ते कल बी मुक्केआ। इ'यां गल्ल करचै अपने दविंदर हुंदे कन्नै, जि'यां मेहता होरें आखेआ कि जित्थै साढ़ा इक स्कूल ऐ ते ओह्दे कन्नै क्रैशर लग्गे दा। इक मिंट, क्रैशर लग्गे दा ते क्रैशर दी अवाज च बच्चे केह् पढ़ना? ते मिगी लगदा दविंदर हुंदे एरिये च बी कोई नेहा मसला होना। दविंदर जी, तुस बी दस्सो। बिल्कुल, मसले, शम्मी जी, मसले दी गल्ल करचै तां मसले बड़े निकली पौंदे न, पर लोक जेह्ड़े तरांदे न, ओह् पता निं हून केह् कैमरे सामनै औंदे निं। अगर पिट्ठी ओल्लै गल्ल करचै तां पिट्ठी ओल्लै कुतै चार बंदे खड़ोते दे होन, गप्पां उ'नें जेह्ड़ियां खु'ल्लियां मारनियां। दविंदर जी, गल्ल स्हेई ऐ। बाइट लैने दा गै दुख होंदा कि सानू शाट लैने दा। साढ़े कन्नै ते इक लोक, इक मिंट। बिल्कुल, में आखना चांह्दा जी, जेह्ड़े, जी, शम्मी जी, इक मिंट, जेह्ड़े दर्शक जुड़े दे न, जी, जी। दर्शक जेह्ड़े जुड़े दे न, ओह् बड़ी जरूरी ऐ, की जे इक दर्शक आखा दे न, किश स्कूलें बिच बच्चे दी बौह्ने दी जगह बी नेईं ऐ। बिल्कुल, एह् बी गल्ल जेह्ड़ी स्हेई ऐ। इक अलग विशे ऐ, इंफ्रास्ट्रक्चर दा। अलग ऐ विशे। इंफ्रास्ट्रक्चर दा विशे ऐ, ओह् अलग विशे ऐ। एक्चुअली लोक जुड़ना शुरू होई गे न। लोक जेह्ड़े बिल्कुल, अगर गल्ल करचै ना, एह् जेह्ड़े शम्मी जी, तुसें जि'यां गल्ल कीती ऐ, एह् अगर रमेश मलागर हुंदी गल्ल करचै तां एह् बी जेह्ड़े सोशल मीडिया उप्पर बड़े एक्टिव न, की जे एह् बी जेह्ड़े बक्ख-बक्ख मुद्दे जेह्ड़े चुकदे रौंह्दे न, बड़े सारे मुद्दे जेह्ड़े चुकदे रौंह्दे न ते वीडियो बी बगैरा जेह्ड़ियां शेयर करदे न, बड़े सारे मुद्दे इं'दे कश बी होंदे। अगर इं'दे कश थोह्ड़ा टाइम मिलग ना, इं'दे कन्नै कुतै गल्लबात करेओ ते केई जेह्ड़ियां जड़ां न, इ'नें तुसेंगी दस्सी छुड़नियां न कि बूह्टा कुत्थै ते जड़ कुत्थै, ओह् सब किश थुआढ़े सामनै आई जाना। जड़ कुत्थै ऐ? क्या बात ऐ, बड़ी अच्छी गल्ल ऐ। आर के भगत होर बी साढ़े कन्नै जुड़े न। क्रैशरा दी में गल्ल कीती भला तुसें क्रैशरा दी, एह् क्रैशर जेह्ड़ा होंदा, एह् साढ़े कठुआ जिले च बी इक बारी मेरे कोल बी मसला आया हा। ते क्रैशरा दे कोल जेह्ड़ा जिसलै क्रैशर लगदा, एह्दी फाइल, एह्दे च एनओसी जिसलै होंदियां, जिसलै एजुकेशन दी एनओसी औंदी कि स्कूल 1 किलोमीटर दूर चाहिदा। ते इत्थै इ'नें लोकें 200-200 मीटर गै, 200-200 फुट्टा पर गै क्रैशरा दे स्कूल खु'ल्ले दे। कोई निं पुछदा, कोई निं मंगदा। खरा किन्ना पैहा दिंदे न क्रैशर आह्ले ते किन्ना इं'दे जोर आह्ले होंदे। हां, मेहता साहब, एह् बिजली गल्ल ऐ, जेकर अज्ज अस एह्कड़ियां गल्लां एह् मेहता होरें गल्ल स्हेई सनाई ऐ। लगदा असें 5 घैंटे बी थोह्ड़े न। अच्छा, दविंदर जी, तुसें गी जवाब देआ करो। धन्यवाद दविंदर जी तुं'दा कि तुसें अज्ज बड़ा शैल टॉपिक चुनेआ। ते ओह्दे कन्नै आर के भगत होर आखा दे, लुट्ट पिड्डी यार, होर केह् निं ऐ। आह, क्या बात ऐ। दिक्खो, साढ़े कन्नै दर्शक जुड़ा दे न, ओह् अपनी अपनी गल्लां बी करा दे न, पर अस गल्ल जेह्ड़ा अज्ज मुद्दा ऐ जीना ते मरना, एह् पैह्ले नंबर ते गल्ल जि'यां मेहता होरें आखी ऐ कि जेकर गल्ल अपने संजीव जी, जेकर तुस होर तुसें गी इक टॉपिक लब्भी ऐ, दिक्खो, असें जेह्ड़े मीडिया आह्ले आं, इ'नेंगी इक टॉपिक लब्भना चाहिदा ताकि उस टॉपिक गी अस लोकें दे तक, जेह्ड़ा एह् लोकें दा टॉपिक ऐ, लोक जेह्दे कन्नै जुड़े दे न, एह् 35 चा 11, बाकी रेही गे 24, एह् 24 कनाल जगह कुत्थै गेई ऐ, एह्दी पड़ताल करनी बड़ी गै जरूरी ऐ। जी, अगर गल्ल करचै, कोई नेटवर्क दी प्रॉब्लम जेह्ड़ी स्हेई होआ करदी ऐ, जेह्ड़ी साफ निं आवा करदी। हां जी, हां जी, हां जी। जी, जी, जी। अगर जेह्ड़ी, बिल्कुल, जेह्ड़ी शमी जी तुसें गल्ल कीती 24 कनाल दी, एह्दी जेह्ड़ी हून अगर बाज चुक्की ऐ, तां इसगी जेह्ड़ा मुकाम तक्कर बी पजाना जरूरी ऐ कि अगर ओह् 24 कनाल, जित्थै 35 कनाल दी गल्ल होआ करदी ऐ, 11 कनाल जेह्ड़ी सिर्फ सामनै आवा करदी ऐ, 24 कनाल कुत्थें गेई ऐ, एह्दा पूरा जेह्ड़ा होना चाहिदा, जांच पड़ताल होनी चाहिदी ते कु'न-कु'न एह्दे च जेह्ड़ा शामल ऐ स्कैंडल च, चाहे कोई अधिकारी ऐ जां कोई होर, ओह् बी जेह्ड़ा होना चाहिदा ऐ। उं'दे उप्पर बी जेह्ड़ा एक्शन जेह्ड़ा जरूरी ऐ। हां, दविंदर जी, आर के भगत होर न, एह् आखा दे न, लुट्ट पेदी ऐ यार, होर कक्ख निं ऐ। दिक्खो, लोकें गी पता लग्गी गेआ ना, एह् साढ़े प्रोग्राम दा माध्यम ऐ कि जिसलै असें प्रोग्राम कीता, जेकर चार लोकें तक बी साढ़ी गल्ल पुज्जी ऐ, 4 चौके 16, ते 16 गी अग्गें जरब दिंदे ओ, जीरो लांदे ओ, 160, 1600, 1600 अग्गें 16, 16,000, 16 लक्ख बनदे कोई टैम निं लगदा ऐ। इस करियै आखदे, गल्ल मिगी मूंहों कड्ढ, मिगी मूंहों कड्ढ, में तुगी शैह्रों बाह्र कढानी आं। ते इस करियै साढ़ा जेह्ड़ा अज्ज दा विशे ऐ, बड़ा अच्छे तरीके कन्नै असें इसी सब्जैक्ट गी चुनेआ। ते बड़ा, मतलब कि, अच्छा लगदा ऐ कि जिसलै अस लोक आपूं इस, हून असेंगी किश हद्द तक नैट दी प्रॉब्लम होआ दी ऐ। खबरै नैट साढ़े, मेरे तिन्नों सैहयोगियें दा नैट टुरी गेआ ऐ, ते इस करियै समें बी साढ़ा होआ दा ऐ, ते अ'ऊं आपूं बी गैब गै लग्गा दा आं। खबरै नैटवर्क दी कोई ज्यादा गै प्रॉब्लम होई गेई ऐ। ते साढ़ी कोशट ऐ, अस अपने दर्शकें कोलों इजाजत लैने शा पैह्ले जेकर थोह्ड़ा, हां, ते अज्जै दा जेह्ड़ा साढ़ा विशे हा खट्टियें मिट्ठियें यादां च मरना ते जीना। जीना अगर जिन्ना जरूरी ऐ ते मरना ते सच्चाई ऐ। इस्सै करियै अज्जै दा जेह्ड़ा विशे हा, ओह् हा खट्टी मिट्ठी यादां उप्पर मरना जीना, जि'यां असें स्कूलें दी, कालजें दी, शमशान घाट दी सारी गल्लां कीतियां कि एह् बड़ा जरूरी हा। कल कुसै नमें विशे उप्पर फ्ही अस आगे, फ्ही गल्ल-जाल करगे, फिर अपने सैहयोगियें कन्नै जां कुछ खास लोकें कन्नै गल्लबात करगे। तां तक्कर मिगी, मेरी जेह्ड़े कन्नै सैहयोगी जुड़े दे हे, सारें गी देओ आज्ञा। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।